Hello everyone, welcome back to Education Point. दशम श्रेणी पिला इंटरनाल आसेसमेंट 1 2025-24 कॉपीराइट व्यवस्था तरफ जो एग्जाम अच्छे ओडियार आम आज क्वेश्चन आंसर डिस्कसन करवा ता पूर्व पाने जो मैंने आम चैनल को नुआ कर देखुच कि पर्यटन सब्सक्राइब करना जल्दी जल्दी चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ऑल नोटिफिकेशन सेट करनी कहीं जिते भी आम क्वेश्चन पेपर अपलोड हम कि कौन सी अन्य अपडेट दिज्व आम चैनल से तुम पाक फास्ट नोटिफिकेशन जीव खास करके तुम मानक एग्जाम क्वेश्चन पेपर अपलोड हम जो ओके तो तुम पाक फास्ट नोटिफिकेशन जीव तुमको सर्च करा पड़ोनी तेणु सब्सक्राइब करके जो बेल आइकन थी गोटे बेल आकार से टच करके ऑल नोटिफिकेशन थी एमती ऑल लिखा दियो से टच करनी ओके डेरी न करी चलो डिस्कसन करिए क्वेश्चन आंसर देखो क्वेश्चन आंसर देती यूनिट 1 वंदे उत्कल जननी संगीत क्यों मसीह राज्य संगीत मान्यता पाई केवे 2020 तापर जी देख उत्कल जननी अंगर किए शोभा पाई था उत्कल जननी अंगरे घंच वर्णभूमि शोभा पाई था उत्कल जननी नेत्र क्यों उद्भाषित ज्ञान विज्ञान प्रदर्शन में उद्भाषित तापर जी देख शिल्प क्यों रूप धारण कर सिंहनाद कले प्रलय होता है भैरव रूप ओके वेरी वेरी इंपोर्टेंट क्वेश्चन एमती ही पढ़ी था तुम एग्जाम जो मैंने बहीटा पूरा फुल भाव पढ़ी देते सतरे से एग्जाम तो फुल ही फुल आसो सिंहनादर तेज क्या शतगुण रही आदित्य बा सूर्य ठार तापर देख यूनिट 2 रही यूनिट 2 देजी कहार तत्वाधान में छात्रावास रही लक्ष्मीकांत पाठ पढ़ुले अंडर उमाचरण दास है तापर अच्छे लक्ष्मीकांत को दुईटी प्रहसन रचना नाम कौन डिम्बग्रेसी सभा हनुमंतर वस्त्रहरण तापर एमती जन्मान एमती लिखा ओके रेभेन्सा महाविद्यालय अध्ययन करता समय लक्ष्मीकांत क्यों नाटक अभिनय करते आंसर हो कांची कावेरी तापर अच्छे देख जन्मभूमि क्यों दृश्य लेखक आखि आगे बासी रही राशि राशि शाल तरु मध्य तटिनी बेष्टित रंच सॉरी भंजकीर्ति किरटिनी तो यहाँ तुम आंसर था यहाँ पे तुम पेज नंबर लिखाई तुम चेक कर शिक्षित युवक मैंने कौन सहवाक अक्षम नुहति काय क्लेश है यूनिट 3 अच्छे देख क्योंठार लक्ष्मीकांत को कांतकवि रूप अभिहित कराइला क्योंठार भद्रक हाईस्कल तार लक्ष्मीकांत का असंपूर्ण उपन्यास नाम कौन था कणा आम था यहाँ समस्ते जानते छोटू बड़ पिला जाए कणा आम ही जानते तब कवि लक्ष्मीकांत क्या जुगावतार रूपे स्वीकार्य कवितार वर्णित कर महात्मा गांधी को गांधी स्पेलिंग इमेज पिला माने ओके एमती लिख तापर से देख सारा मौजूर प्रश्न किए प्रकार परिवर्तन आसवा कथा प्राबंधिक आलोचना कर मधुर संबंध नेक्स्ट अच्छे श्रीकृष्ण वंशर शेष अवस्था कौन होता अतल जलधि तले निम्नग्न हो जाता से भाव क्योंठारे शीतल पवन प्रवाहित हुए नदी तटरे शीतल पवन प्रवाहित हुए समग्र विश्व के मैंने स्नेहभाजन हो पारिछंती बोली कवितार वर्णित अच्छे ओडिशार गुणी ज्ञानी और विद्वान माने नेक्स्ट अच्छे तुम क्यों सत्य करिथिबा कथा देवी पार्वती महादेवी को स्मरण कर अश्लेष दैत्य को मारी शिव को रक्षा कर समय जो बर मृत्यु करने महादेव को स्मरण कर सिंहनाद ज्योति को कवि क्या सहित तुलना कर आदित्य सहित दुर्योधन महालक्ष्मी निकट में क्यों प्रतिज्ञा करते 7 रड़ी शुणे बोली प्रतिज्ञा करते मल्टीपल आसेसमेंट तुम देखिए यूनिट 1 गाल्पिक केते ओजन कंडी काठ गोदाम किणुले केते 2 क्विंटाल तापर पोखत समालोचक संपर्क में गपर कौन वर्णना कर आधुनिक क्लिष्ट अवध कविता तन्न तन्न विश्लेषण करी अंतर्निहित सौर तत्व प्रकट करते लेखक निज क्यों राज्य लोक बोली कहते जंगल राज्यर तापर से देख केते समय मध्य काठरियाटी प्राय अधा अधि काठ चिरी देते केते घंटा रु 1.5 घंटा मध्य कुराड़ीटी केते किलो लुहारे तैयारी बोली कहुई बही 2 किलो लुहारे ओके यूनिट 2 देखिए पूर्व आउ थे कहीदे पे जो मैंने एतल पर्यटन भी सब्सक्राइब करना चैनल को जल्दी जल्दी सब्सक्राइब कर बेल आइकन ऑल नोटिफिकेशन सेट कर दियो कहीं जो तुम क्वेश्चन पेपर अपलोड हो तुम पाक फास्ट नोटिफिकेशन जो जहाँकि तुमको सर्च करा पड़ोनी तुम देखिपर ओके निज सांग मान सेयार करनी भिडियो लाइक निहत कर कमेंट रे मत भी कह के मार्क आसला जनइब
तबे देखो वाक्य ପାଇଁ ଆକାଂକ୍ଷାର ଆବଶ୍ୟକତା କାହିଁକି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରକାଶ କର କାହିଁକିନା ପଦଗୁଡ଼ିକର ଅର୍ଥବୋଧକତା ପାଇଁ। ତାପରେ ବାକ୍ୟରେ ବ୍ୟବହୃତ ପଦଗୁଡ଼ିକର ପାରସ୍ପରିକ ସମ୍ବନ୍ଧକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? ଯୋଗ୍ୟତା କୁହାଯାଏ। ଗୋଟେ ଶୁଦ୍ଧ ବାକ୍ୟରେ ଆସକ୍ତିର ଆବଶ୍ୟକତା କାହିଁକି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ? କାରଣ ବାକ୍ୟର ଭାବକୁ ସ୍ପଷ୍ଟ ଭାବରେ ପ୍ରକାଶ କରିବା ପାଇଁ। ତାପରେ ପୂର୍ଣ୍ଣ ବାକ୍ୟର ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଅଂଶକୁ କ'ଣ କୁହାଯାଏ? ବାକ୍ୟାଂଶ କୁହାଯାଏ। ଖଣ୍ଡ ବାକ୍ୟ କହିଲେ ଆମେ କ'ଣ ବୁଝୁ? ନା ସମସ୍ତ ବାକ୍ୟର ସମାବେଗ କ୍ରିୟାଯୁକ୍ତ ଅଂଶକୁ ଖଣ୍ଡ ବାକ୍ୟ କୁହାଯାଏ। ନେକ୍ସଟ ରହିଛି ତୁମର ୟୁନିଟ୍ 3। କେଉଁ ଗଳ୍ପ ସଂକଳନ ପାଇଁ କଥାକାର ପ୍ରଫେସର ବସନ୍ତ କୁମାର ଶତପଥୀ ଓଡ଼ିଶା ସାହିତ୍ୟ ଏକାଡେମୀ ଦ୍ୱାରା ପୁରସ୍କୃତ ହୋଇଥିଲେ? ଆଣ୍ଟି ରୋମାଣ୍ଟିକ ପାଇଁ। ଗାଳ୍ପିକ କାଠୁରିଆକୁ କ'ଣ ଖାଇବାକୁ ଦେଇଥିଲେ? 2ଟି ବାସି ରୁଟି। ତାପରେ ଅଛି ଆଧୁନିକ ମଣିଷର କେଉଁ ବାସ୍ତବ ଚିତ୍ର କାଠ ଗଳ୍ପରେ ଚିତ୍ରଣ କରାଯାଇଛି? ନା ସ୍ୱାର୍ଥ ଓ ଶଠତା। ଲେଖକଙ୍କର କାଠ ଚିରାଳି ଉପରେ କାହିଁକି ସନ୍ଦେହ ହେଉଥିଲା? କାରଣ ବୟସ ଓ ଚେହେରାକୁ ଦେଖିକି। ମୋତି ଭୋ ଭୋ ହୋଇ ଭୁକି ଉଠିବାର କାରଣ କ'ଣ ଥିଲା? ଦରବୁଢ଼ା କାଠ ଚିରାଳି ଲେଖକଙ୍କର ଘର ଆଡ଼କୁ ଆସୁଥିବା ଦେଖିକି। ହେଲା, ସଡ଼କରୁ ଲେଖକଙ୍କ ଘର ଆଡ଼କୁ ଆସୁଥିବା ଦେଖିକି। ୟୁନିଟ୍ 4 ଦେଖ ପିଲାମାନେ ତୁମର ଦେଇଛି ଶିକ୍ଷକ ଛାତ୍ରମାନଙ୍କୁ ନୀତି ଶିକ୍ଷା ପ୍ରଦାନ କଲେ। ଉକ୍ତ ବାକ୍ୟରେ ମୁଖ୍ୟ କର୍ମ ଚିହ୍ନଟ କର ପୁରା ଅନୀତି ଶିକ୍ଷା। ତାପରେ ଅଛି ବାକ୍ୟରେ ସମ୍ବନ୍ଧ ପଦ କେତେବେଳେ ବିଭକ୍ତିଯୁକ୍ତ ହୋଇଥାଏ? ବ୍ୟକ୍ତିର ସମ୍ବନ୍ଧ ବୁଝାଇବାକୁ ସେତେବେଳେ ବିଭକ୍ତିଯୁକ୍ତ ହୋଇଥାଏ। କ୍ରିୟା ସକର୍ମକ ହୋଇଥିଲେ ବାକ୍ୟରେ କର୍ମପଦଟି କେଉଁଠାରେ ବସିଥାଏ? ପୂର୍ବରୁ ବସିବ। ଭାବ ପ୍ରକାଶ ଦୃଷ୍ଟିରୁ ବାକ୍ୟକୁ କେତେ ଭାଗରେ ବିଭକ୍ତ କରାଯାଇଛି? 5 ଭାଗରେ। ସେହିପରି ଭାବେ ଆବଶ୍ୟକତା ସମୟରେ ଯିଏ ସାହାଯ୍ୟ କରେ ତାକୁ ଉପଯୁକ୍ତ ବନ୍ଧୁ କୁହାଯାଏ। ଏହା ଏକ କେଉଁ ପ୍ରକାର ବାକ୍ୟଟି? ଏହା ଏକ ଜଟିଳ ବାକ୍ୟ। ଆସ୍ପିରେସନାଲ କମ୍ପୋନେଣ୍ଟ ରହିଛି ଆକାଂକ୍ଷା ଉପାଦାନ। ଚୟନ କରୁଥିବା ପୁସ୍ତକର ପାଠ୍ୟବସ୍ତୁ ସମ୍ପର୍କରେ ଏକ ସଂକ୍ଷିପ୍ତ ବିବରଣୀ କର, ଯେଉଁଟାକି ତୁମର 4 ମାର୍କ ରହିଛି। ହେଲା, ମୁଁ ଏଗୁଡ଼ାକ ସବୁ ଆନ୍ସର ପଠାଇଦେବି ଏକ୍ଜାମ ସରୁ। ତାପରେ ରହିଛି ଏକ ନିର୍ଦ୍ଦିଷ୍ଟ ଅଧ୍ୟାୟ ବା ଦୃଶ୍ୟର ସାରାଂଶ ସଂକ୍ଷେପରେ ଲେଖ। ଶିକ୍ଷକଙ୍କ ଦ୍ୱାରା ଅଧ୍ୟାୟ ଚିହ୍ନଟ କରାଯିବ। ଶିକ୍ଷକ ତୁମକୁ ଗୋଟେ ଅଧ୍ୟାୟ ଦେବେ, ତା ବିଷୟରେ ତୁମେ ସାରାଂଶ ଲେଖିବ। ହେଲା, ଏହିପରି ଭାବେ ତୁମର କୋଶ୍ଚିନ୍ ଗୁଡ଼ାକ ଥିଲା। ତ ଏତେବେଳେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ବି ଯେଉଁମାନେ ପିଲାମାନେ ମୁଁ ବାରମ୍ବାର କହୁଛି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନାହ ଜଲ୍ଦି ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିକି ବେଲ୍ ଆଇକନ୍ ଅଲ୍ ନୋଟିଫିକେସନ୍ ସେଟ୍ କରିଦିଅ। କାହିଁକିନା ତୁମ ଭଲ ପାଇଁ ହିଁ କହୁଛି। କୋଶ୍ଚିନ୍ ଯେତେବେଳେ ଆମର ଅପଲୋଡ଼ ହେଇଯିବ ତୁମ ପାଖକୁ ଫାଷ୍ଟ ନୋଟିଫିକେସନ୍ ପହଞ୍ଚିବ। ଆଉ ବାକି ରହିଲେ ଯେଉଁମାନେ ଟେଲିଗ୍ରାମରେ ଜଏନ୍ ହେଇନି ଟେଲିଗ୍ରାମରେ ଜଏନ୍ କରିକି ମୋତେ ମେସେଜ୍ କରିପାରିବ କୌଣସି ଡାଉଟ୍ ରହିଲେ। ଓକେ, କିମ୍ବା ମୁଁ PDFଟି ଆମର ସେୟାର କରିଦେବି। ସେଭଳି ଭାବେ ବେଷ୍ଟ ଅଫ୍ ଲକ୍ ସମସ୍ତଙ୍କୁ। ଆଉ ବାକି ରହିଲା ଏକ୍ଜାମରେ କେତେକ ମାର୍କ ରହିଲା ନିହାତି ଭାବେ ଆସି କମେଣ୍ଟରେ ଜଣାଇବ। ଲାଇକ୍ କର, ସେୟାର କର। ରହିଲି, ପୁଣି ଦେଖା ହେବା ନେକ୍ସଟ ଏକ୍ଜାମ ଯେଉଁ ତୁମର କାଲି ଅଛି। ହେଲା, କାଲିକି ଦେଖା ହେବା ନିହାତି ଭାବେ। ରହିଲି, ଏକ୍ଜାମ ସରୁ ସରୁ ଆସିକି ଦେଖିବା ଆମ ଚ୍ୟାନେଲ୍ ଅପଲୋଡ଼ ହେଇଯାଇଥିବ।